भतरा कवना से फसल बा फसल बा फसल बा फसल बा। पतरा भतरा कवना से फसल बा ए बाबा तनी देखी पतरा भतरा कवना से फसल बा। ललचा रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। हिया कजली के जुलिया कैसन बावे ओकर हुलिया हिया कजली के जुलिया कैसन बावे ओकर हुलिया तनी खोल के बताई बाबा कौन हिया भतर कटनी की चटावती चटनी नाम बोल के बताई बाबा कौन के रूपवा पर बाहर लुभाई रात भर बिजी बतावे मोबाइल जड़िए के लागतावे खत्म बा बाबा तनी देखी पतरा ए बाबा तनी देखी पतरा भतरा कवना से फसल बा ए बाबा तनी देखी पतरा भतरा कवना से फसल बा। रौरा चरण में गिरी जले कामना के भीरी रौरा चरण में गिरी जले कामना के भीरी तनी पाता लगाई बाबा होके दिन चाहे रात छोरी घरावा के थाती जले कहाँ बताई बाबा कौन खेलानी के भइले दीवाना सैया हमार मुके समझताना सोनू विकास देखी हंसल बा ए बाबा तनी देखी पतरा ए बाबा तनी देखी पतरा भतरा कवना से फसल बा ए बाबा तनी देखी पतरा भतरा कवना से फसल बा।